केरा ही तू? मां आहियां बंदो पर आहियां गंदो। तो हिते अचण जी जुरत कीअं कई? मुंहिंजी जुरत तुंहिंजी ताक़त जी मौत आहे। तूं मुंहिंजी ताक़त खे ॾिसी चुको आहीं ऐं ॿीहर मुंहिंजी हिम्मत खे न आज़मा। चुपचाप करे हितां हलियो वञ। हितां हलियो वञा ऐं तोखे ज़िंदा छॾे ॾियां त जीअं तूं कानून जे कात सां मुजरिमनि जा कंध कपींदो रहीं। न, हरगिज़ न। तोखे मारण जो अॼु बादल कसम खयो आहे। मां कानून आहियां ऐं दुनिया जी का बि ताक़त कानून खे ख़तम नथी करे सघे। पर हर मुजरिम जीअं अॼु तुंहिंजो घाटो कानून जे हथां कपजंदो। कपींदुसि त अॼु मां तुंहिंजो कंध। तुंहिंजो जीअण मुजरिमनि जी मौत आहे। मूंखे कसम आहे पैदा करण वारी हस्तीअ जो त मां पंहिंजी ज़िंदगी में ही ज़मीन तबाह थींदे ॾिसी सघां थो। आसमान फाटंदे बर्दाश्त करे सघां थो पर कंहिं कानूनदान जे हथां कंहिं मुजरिम जो मौत बर्दाश्त करे नथो सघां। मूंखे कसम आहे कानून जो। मां भी हिन धरतीअ तां तो जहिड़े मुल्क दुश्मन जो ख़ात्मो करे छॾींदुसि। छो त तो जहिड़े समाज दुश्मन खे ज़िंदह छॾण हिन धरतीअ सां गद्दारी करणु आहे। बादल खे चैलेंज थो करीं। अल्लाह तोखे जन्नत नसीब कंदो पर कंदो ही कोन। Ucapan
ये तो के चाहती हो तुझी हालत ही कह गई उसा गला न बात उसा छोटो गला उसा नाराज ही जा उसा गला न बात उसा गला तो जो ही खून बची जिंदगी ते कर्जा अयो मां फर्ज सच्ची पूरो कदस चाहे मुखे तुझे कातिल के तलाश करण लाए इन धरती ते रहंदड़ हर सावरे जो खून करणो पियो तब कदुस मेरा सिकंदर अज सिकंदर न बी सकंदो बाबा छो तो भाउ जो लाश ॾिसी बीहण वारा तुंहिंजा जी नज़र में बसल हूंदा आहिनि सब्र ही बहादुरी हूंदी आहे सब्र करण हिकु सचे मुसलमान जी निशानी आहे अॼु मूंखे का नसीहत न कजाए बाबा छो त मां भाउ जो लाश ॾिसी अधो पाया त ॿुड़ो पाया पर मां तोखे कानून सां रांदि खेॾण जी हरगिज़ इजाजत कोन ॾींदुसि तुझे इन कानून मुंहिंजी जेल जो सदरो टुरियो आहे बाबा पर मां पंहिंजे भाउ जे इंतकाम वठण लाइ कानून जो सहारो हरगिज़ कोन वठंदुसि मां उन्हनि दुश्मननि सां अकेलो ई काफ़ी आहियां पर कानून सां टक्कर खाइण तोखे महांगो पवंदो सुठो वञी में अथई त इन ज़िद तां लही अच ज़िद तां उहे लहंदा आहिनि जंहिंजा जिस्म कमज़ोर हुजनि मां उन्हनि लाइ कारो नाग बणिजी उन्हनि जे पूरे खानदान खे ख़तम कंदुसि छो त उन्हनि मुंहिंजे कुदर भाउ खे कुटो आहे मुंहिंजे कुदर भाउ खे कुटो आहे कंदर पुट जॾहिं फट तां कड़ी लहंदी आहे उनजो आज़ाब पूरे जिस्म में फैलिजी वेंदो आहे शायदि तुंहिंजो भाउ न पर मुझे भी जिगर जो टुकड़ो ठीक है बाबा मुझे दुआ कजाए तो मां उन्हनि दुश्मननि खे ऊंधाई जी कुन में दफन करे जाऊं इंस्पेक्टर शायर जे मरण जी खुशी में जेको भी गुरणो थी तो गुर मौनी जी मांजी ज़बान के कटे कुत्तन के देई छड़ींदुसि जानी तोखां ही कुछ कुरंदी जो तू गद्दार आहीं ज़ालिम आहीं जाबिर आहीं ऐं लुटेरो आहीं हाँ मां जाबिर आहियां मां लुटेरो आहियां गद्दार आहियां धरती जो पर पोइ बि आहियां त तुंहिंजो दोस्त न तूं दोस्ती जे नाले ते कारो दाग आहीं ऐं वहशी आहीं एतिरो बि अरडो न थी कासिम जेकॾहिं मां वहशत में आयुसि त ओभर खां वठी ओलह ताईं तोखे रत नज़र ईंदो ऐं उन रत में तूं गोता खाई मरीद मरन मुंहिंजा दुश्मन पर मां तोखे एतिरो आसान मौत न मारींदुसि कुछ सोच कासिम ॾाहो थी मुखे समूरी मिल्कियत दौलत लिखी दे त मां तोखे ऐं तुंहिंजी धीउ खे आज़ाद करे छॾियां तूं बि इन आज़ादीअ खां मौत बहितर आहे छो जो मां ही सॼी मिल्कियत ग़रीबनि जे नाले ते करे छॾी आहे
मुझे नजर में जो अमानत में ख़यानत तो करे वो मुझी नजर में मुसलमान ही ना है। ॾिस कसम हूं तू या समूरी मिल्कियत गरीबन के ॾियण तो चाहीं तंहिं करे मां तुंहिंजो दोस्त आहियां। या समूरी मिल्कियत मूंखे लिखी दे। तो मिल्कियत जी गाल तो करी मां पंहिंजे इन हथन सां तोखे धरती जो ज़रो ही न ॾियां त पोइ मरंदे। चले जाओ कमीने के कैद खाने में। वाह परी साहब सां कमीने जे साम्हूं किथे असां ख्वाब त कोन था ॾिसूं। न न ये हकीकत है। अच कादर जानी थोरो असांखे बि त टाइम ॾियो। मुझे रस्ते सां हटी वञो न त तव्हां जे लाइ सुठो न थींदो। लॻे थो त किरण जी ज़िंदगी ख़तरे में आहे। न छॾींदुसि हथियार हथियार। जो थींदो सो ॾिठो वेंदो पर तोसां अॼु ॿ पाणी ज़रूर थींदा। छो त शिकार खे छॾण शिकारनि जी बेइज़ती आहे। इज्जत ऐं ज़िलत मुझे खुदा जे हथ में आहे पर ही आहिनि केरु मूंखे का बि ख़बर न आहे। अलाए केरु आहे पर तूं केरु आहीं? मुंहिंजो नालो सिकंदर आहे। ग़रीबनि जी मदद करणु मुंहिंजो फर्ज़ आहे ऐं कानून सां नफ़रत करणु मुंहिंजी फितरत आहे। ॾाढ सां टकराइणु मुंहिंजी आदत आहे
ऐं दुश्मन जी अख सां अख मिलाए वार करण मुंहिंजी इबादत आहे। वाह साहब वाह, तो हिननि खे अॻु में ढेर करे छॾियो। जेकॾहिं हिननि खे थोरो छॾी आहे न त हिन डंडे सां हिन जा मथां फटियल ॾिसणी आहे। तू वियो काॾे? मां हिन हथियार जी तलाश में वियोसि। तोखे त ख़बर आहे हिन जे डाल्टा जे दौर में हथियार खां बिना मुक़ाबिलो करणु वॾी बेवकूफ़ी आहे। ॾाढो मज़ाकी माण्हू आहे। चङो मां हाणे हलां। हली थो सुठो थो करे, बाक़ी तुंहिंजे भाङे जो न ॿिए कंहिंखे कमु ईंदो। सिकंदर ॾाढो बहादुर आहे ऐं ॿियो त वरी हुनखे कानून खां बि नफ़रत आहे। जेकॾहिं असांजी गैंग में अची वञे त ॾाढो मज़ो आहे। मां त सड़ंदुसि न। चङो हाणे बकवास बंदि कर, हल। माल जी डीलिंग कीअं थी हले? फर्स्ट क्लास डीलिंग पे हले। माल पंहिंजे जॻह ते पहुची वियो आहे। बादल जी ज़िंदगी में बादल जी संगत जे जिस्म ते ज़ख्म जा निशान। जल्दी ॿुधायो त उहो बदनसीब केरु आहे जंहिं तव्हां खे ज़लील करे मुंहिंजी इज़त जो जनाज़ो सरेआम कयो आहे। जल्दी ॿुधायो किथे मुंहिंजे अंदर जो शैतान जागी पवे ऐं मां धरती ते रहंदड़ हर साहदार खे साड़े खाक करे छॾिया। पर यार बादल, प्यार ऐं मोहबत में नहीं ज़ख्म लानत आहे प्यार ऐं मोहबत ते जंहिंमें सिर्फ़ नाकामी मुक़दर हुजे। पंहिंजी ज़बान ते कंट्रोल रख बादल। तूं जेतिरो असांखे बुज़दिल थो सम्झी उन खां वधीक असां बहादुर आहियूं। अरे जेकॾहिं एतिरा बहादुर हुजो हा त उन कमीणे जो कंध कपियूं पाण सां गॾु खई अचो हा। असांजे ज़ख्मनि ते मरहम रखण बदिरां लूण न बुर्क बादल। असां उहे कारा नांग आहियूं जंहिंसां वेर रखूं उन जो ख़ानदान तबाह करे छॾींदा आहियूं। बादल बहादुर दोस्तनि मथां सिर कुर्बान करण जे लाइ तयारु आहे, पर तव्हां बुज़दिलनि सां गॾु रहण पंहिंजी तौहीन सम्झंदो आहियां। वधीक हिकु लफ़्ज़ बि न ॻाल्हा, न त तुंहिंजे लाश खे कुल्हे ॼण कांधी बि न हूंदो। बादल खे न ललकार कादिर। बादल न जॾहिं तपश में ईंदो आहे त ही धरती ड्रामे जो टुकर बणिजी वेंदी आहे। अॼु ॾींहं खां वठी तव्हांजा ऐं मुंहिंजा रस्ता अलॻि अलॻि। अच्छा हिन बुज़दिलनि सां रहण पंहिंजी बेइज़ती आहे। बादल असां सां दुश्मनी करे पंहिंजी ज़िंदगी सां गदारी कई आहे। पर उन खां अॻु उन कमीणे खां हिसाब वठणु ज़रूरी आहे जंहिं असांजी ज़िंदगी मथां बुज़दिल जो टिको लॻायो आहे। कोन बचंदो, हरगिज़ न बचंदो। सिकंदर तू काथे मां ख्वाब त नथी ॾिसां। इहो ख्वाब न पर हक़ीक़त आहे। पर तुंहिंजो नालो? बस नालो ऐं मां? बस सिर्फ़ नालो। मुंहिंजो नालो किरण आहे। ओह आई सी, तव्हांजो नालो ॾाढो ख़ूबसूरत आहे। ऐं मां इन जे बारे में सोचींदासीं। चङो मां हाणे हलां थो। सिकंदर किरण, जेको तूं चाहीं थी इहो नामुमकिन आहे, छो त मुंहिंजी मंज़िल सिर्फ़ इंतकाम आहे ऐं इंतकाम जे राह ते हलंदड़ मौत खे सीने सां लाही वठंदा आहिनि, पर मोहबत न आहिनि कंदा। पर सिकंदर मां तुंहिंजी मोहबत खां सवाइ ज़िंदा नथी रही सघां। मुंहिंजे सीने में दिलि वारी जाइ ते पत्थर रखियल आहे जेको तुंहिंजी मोहबत सां मेड़ नथो थी सघे। प्यार त पहाड़ खे बि पुर्ज़ा पुर्ज़ा करे छॾींदो। इहो त मामूली पत्थर आहे। किरण तूं सम्झण जी कोशिश कर। मुंहिंजी मंज़िल सिर्फ़ मौत आहे, सिर्फ़ मौत। सिकंदर
इश्क जॾहिं कंहिं इंसान जे जिस्म में समाजी वेंदो आहे न त उनजो अकुल बि कमु करणु छॾे ॾींदो आहे। तू छा कंदी है? प्यार करण वारन सा केड़ो कूड़। सिकंदर मां एक दहशतगर्द गैंग जी मेंबर आया जेका इन कौम ऐं मुल्क जी दुश्मन आहे। जेकॾहिं मूंखे पंहिंजे भाउ जो प्लान करणो आहे त किरण सां दोस्ती जो हथ मिलाइणो पवंदो। इन्हीअ जी गैंग में रही करे मुजरमन खे मौत ॾींदुसि। सिकंदर छा थियो? काथे गुम थी? कुछ न, मां चाहियां थो त इन गैंग में मां शामिल थियां। तूं? हाँ, छो मां नथो थी सघां छा? हाँ हल त तोखे मां पंहिंजे बास सां थी मिलायां। तो जड़ा जानबाज त उनखे खपन। मूंखे बास सां मिलणो।
मिलण चाहे मोकिलियो संदर। ओके। किरणी नौजवान केरो ही कानून जो दुश्मन आ बॉस। हर कानून जो दुश्मन शेर खान जो दोस्त आ, छो त बेगुनाह अवाम जो रत वाहण शेर खान जो अवलिन फर्ज आ। बुज़दिल मुखे मौत मिलंदा आहिनि ऐं कानून मुखे कातिल सम्झंदो आहे। दरअसल मां आहियां मुक़द्दर जो सिकंदर। बहादुर तो लगी नौजवान ऐं शेर खान बहादुरनि जो कदर कंदो आ। सिकंदर बि हर कदर करण वारे जो कदर कंदो आहे। खुश करे छॾी। अॼु न ख़ुशी जे मौके ते जेको घुरणो अथई सो घुर। सिकंदर घुरण जो न पर खसण जो अधी आहे। गुड, वेरी गुड। इन जुर्म जे जहान में तो जहिड़नि बहादुरनि जी ज़रूरत आ। पर सिकंदर खे सिर्फ शेर खान जी ज़रूरत आहे। तो जहिड़े दिलेरनि तां सर कपाइण तां फ़ख्रु महसूस कंदो आहियां। पर हिकु ॻाल्हि यादि रखजांइ, कॾहिं बि शेर खान कानून जी जुर्म जी जंग में पोइते हटण वारे खे कॾहिं बि माफ़ न आहे कंदो। दोस्त के दुश्मन ऐं दुश्मन के दोस्त बनाने में देर ना आहे कंदो। पर सिकंदर भी दोस्तन मथा सिर कुर्बान करण में देर ना आहे कंदो। किरण सिकंदर के असांजा असूल समझा छॾ। ओके बॉस। बादल इन थैले में अच्छो ज़हर अथई जेको कहिड़ी भी सूरत में तोखे सेठ अमजद ताईं पहुचाणो आहे। ऐं शेर खान जो हुकुम आहे त कहिड़ी भी सूरत में ही थैलो मंजिल ताईं पहुचण खपे। शेर खान के तो खबर है तो बादल हलंदड़ गोलियुनि मां पंहिंजो रस्तो ठाहींदो आहे। ठीक है, साह हलियो वञई त हलियो वञई, पर थैले जो साथ न छॾजांइ। को बि मां जो लाल हिन थैले के खसण त परे, पर हिन के घूरे भी नथो ॾिसी सघे।
गाठ बादल कानून का केतिरो भजंदे नेठ कानून जे शिकंजे में ईंदे